हमारे उत्तम भाऊ, बबन भाऊ, ये खूब याडी बापेर सेवा किदे, याडी जीव लगाय, डोकरा तो आंगत चलगो तो। अबे एक डोकरीन जीव लगाय हो, 100 वेती करन डोकरी बची। अरे याडी बापेरो शेवट आचो वेचा। काही एक लोक काही कच, शेवट तो माझा बहु गोड झाला, जालो निजांच्या माहेरा, भेटू रखमाईच्या वरा, परिहार झाला मागील दुःखांचा। वरे सारू याडी बापेरो शेवट आचो वेचा। शास्त्र कच वन, सकळ तीर्थाची धुरे, जे का माता पिताची करे, सकळ लोण कीजे। चारी धाम याडी पगेम, याडी रे। पगेम। शेती बोले। याडी बापेरे पुनाळे। अन शेती बोले, याडी बापेरे पुनाळे। पुंडलिक सेवा करण। वा, वा, वा। पुंडलिक सेवा करण। वा, वा, वा। याडी बापेन घालो पालणेमा। बोले, याडी बापेरे पुनाळे। अन शेती बोले, याडी बापेरे पुनाळे। हो, ये पुण्यवान लोक येते, ये भाग्यवान लोक येते, ये पापी कोनी येते। देखो यार, काई आज योगा जुळन आयच। आज जको सावता महाराजेर पुण्यतिथी। सावता महाराज, महाराज अरुण फेंडीरो जे पांडुरंगेन पेटेम चिरन घालो तो काई? हाई तो मला मिळू नी। हा, वो सावता महाराजेर पुण्यतिथी छ आज। आणि वोज अनुसरण आज आपणे ये मातोश्रीर ई काई छ, पेल पुण्यतिथी। काई छ आज पुण्यतिथी, सवारेरो गंगा पूजन। काई भाग्य छ, असो भाग्य छ जुळन आवो। देखो महाराष्ट्र भरात सोहळा छ सावता महाराज। हमार ते उमरिया माय वतोय कीर्तन चालू, जळगाव माय वतोय कीर्तन चालू, साजरी कर रे, संतेरी पुण्यतिथी साजरी कर रे। आपण याडी बापेर करानी। ये स्टेजे उभरन पूछू, मार याडी बापेर मा 28 वर्षे पुण्यतिथी साजरी किदो छु। मार भेन चात, वंदु लेजताई सोबत, मार भांजो चात, हम पिंडदान घालना आहे। चिंता याडी बापेर ऋणे मत रेणू, एक तरी पुण्यतिथी करणू, कारण याडी बापेर खूप मोठो आपे पर ऋण रच। काई छ? ऋण रच। वो जर आपण न तर का ते जन्म देता आपण देखते काई? आवडा पंढरपूर 33 कोटी लोक, 33 कोटी देव केरे चरणेर माई छ, पुंडलिकेरे। का? पुंडलिक से पेलो भक्त छ। वाघू जाधव वसंतनगर ये सामुती 21 रुपया आणि किसन महाराज वसंतनगर ये सामुती, केसू महाराज, हा, केसू बी हमारो, हा, केसू महाराज हमारो वसंतनगर ये सामुती। अरे, मग शिक्षण छेई नी। शिक्षण छे। हा? हा, लूच आपली लागे तार श्रीकंती। अन शेती मोठे याडी बापेरे पुनाळे। अन शेती मोठे याडी बापेरे पुनाळे। श्रावण बाळ जारो काशीन। वा, वा, वा। श्रावण बाळ जारो काशीन। हा, हा, हा। याडी बापेन घालो पालणेमा, शेती बोले। याडी बापेरे पुनाळे। अन शेती बोले। याडी बापेरे पुनाळे। श्रावण बाळ जारो काशीन। वा भाई वा। श्रावण बाळ जारो काशीन। हा, हा। याडी बापेन घालो पालणेमा।